तो संगवारी, आज हमन आए हन आरडी एकेडमी, एकर एडमिशन करवाए बर, मतलब फ्री क्लास में आए। नमस्कार, अभी मेरे पास रेशमा आए हैं, ठीक है। रेशमा बहुत पढ़ंतु। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है हमारा आज के एक नया ब्लॉग वीडियो के साथ। चैनल में नया हो, चैनल ला सब्सक्राइब कर, बेल आइकन के बटन क्लिक करे बर मत भूलो। तो संगवारी, आज हम आए हन आरडी एकेडमी, एकर एडमिशन करवाए बर, मतलब फ्री क्लास में आही अभी है, ओकर बाद एडमिशन होही। ये देखो, ये हरे सर के एकेडमी। ये यहाँ से ऊपर जाबो ना संगवारी, तो मैं भी पहले यहीं आते। कैसे? सर एती साही। तो संगवारी, अभी सर जो है ना एती साही, जस्ट अभी आए नहीं हैं, तो हमन एकर वेट करत हन। संगवारी हो गए, झाड़ू लगा। और अभी भी बहुत दिन बाद दिखत हूँ। और तो इस टाइप के है। ये हरे संगवारी, कैंप वाले रास्ता पर से बुलाए। ये मेडिकल के एड्रेस हवे यहाँ, नियर धनवंतरी मेडिकल कैंप। तो संगवारी, सर आगे बता दूँगा। संगवारी, अभी जो है सर आ गए हैं। नमस्कार, अभी मेरे पास रेशमा आए हैं, ठीक है। रेशमा बहुत पढ़ंतु हैं और बहन की बहुत हेल्प करते हैं और शर्माते हैं, बोलते नहीं हैं, ठीक है। रेशमा देखो नीचे सर करके बैठे हुए हैं और मीनाक्षी वीडियो बना रहे हैं। Thank you. चलो, तो संगवारी, हमन अभी पद यात्रा करबो। पापा छोड़ के गिस हे, ब्लॉग में ले नहीं पाहूँ, काबर कि हमन कोई अनजान आदमी बनावत हन तेकरे। अरे हाँ रे, ले नहीं होना ब्लॉग। हमन एकदम संगवारी कार में बैठ के यहाँ तक छोड़िस पापा, ओकर बाद ना हमन एती आहन, त अभी जात हन अपन पद यात्रा में सर के बोले के हिसाब से। तो अभी वहाँ पास से संगवारी हो, मेन रोड से ना हमन टेम्पो पकड़बो। साइकिल में आए बर थोड़ा हे लगी संगवारी हो, त हमन पापा सन आगे ना टेम्पो वगैरह में बैठ के जाबो। तो आप मन ल दिखत हो ना आके। तो संगवारी हो, अभी ना टेम्पो वाले जो है ना, वो भैया ह, ये देखत हे हमन ला, आग बैठी से कहिके नया। अउ देखबे संगवारी हो, आप मन ला दिखात ना। अब हमू मन उहीच में बैठबो गा, अब एकर कोई अउ ऑटो वाटो खड़े नहीं है, त इहीच में बैठे लगे। एक ठन के डायरेक्शन एती है। टेम्पो से करते कि टेम्पो वाला बेचारा फोन पे नहीं चलात रहिस, त हमन ह कैश निकाले हन दुकान से, ओकर बाद जाके हमन ह दे हन। इस टाइप के हमन स्ट्रगल करे पड़ी संगवारी। अब आप मन ल दिखात हूँ मैं ह ना, कैश निकाले हन, तो 20 रुपया दे हन संगवारी हो, 20 रुपया दे। इस टाइप के हमन स्ट्रगल कर। संगवारी, फाइनली हमर वीडियो जो है वो शूट हो चुकी है और आप मन ला वीडियो ह इंस्टाग्राम में मिल जी और मस्त ट्रेंडिंग वाले गाना में बना हो संगवारी हो, एकदम मजा आ गया आज तो वीडियो बनाए में। आज मस्त सुंदर आत रहिस हे, नया फोन ले हे ना मधु ह, तो ओकर फोन में एकदम मस्त आइस हे फोटो वगैरह खिंचाए में, एकदम कैमरा से कम नहीं है संगवारी फोटो। वाकई मोटो G57 बहुत अच्छा फोन है। आप मन भी अगर सजेस्ट करना चाहते हो तो आप मन भी मोटो G57 phone ही लूहू, काबर कि बहुत ही जबरदस्त है भाई, दिल खुश हो गए। वाकई मजा आ रही हो फिर फोटो खींचे बर हो संगवारी, वही दे मोबाइल चला दिखा तो आप मन G57 यही चला के दिखाया नोनी G57। ये अपन फोटो दिखा संगवारी हो, अभी ना फोटो वोटो खींचे हैं तेला दिखाते हैं। स्टोरी वगैरह मतलब पोस्ट वगैरह करत हे, तो ये चप्पल उप्पल पूरा निकाल उकाल के मैं बनात रहूँ वीडियो। संगवारी हो, सोशल मीडिया चलाने भी एक दुख है ना, बहुत मेहनत करे ल पड़थे दिन भर। हाँ संगवारी हो, अभी हमर घर का बनत दिखात हूँ आप मन ला। ये देखो का, कमेंट में आप मन जरूर बताओ। इस टाइप के कौन कौन खात हो संगवारी हो, कमेंट में जरूर बताओ। ये हमन ला पसंद है संगवारी हो। ये जो, वो, का बोल सकते हैं, का बोलना चाहिए? झिल्ली वाले अंडा। झिल्ली वाले अंडा संगवारी हो। ये ना, ये लो झिल्ली में पैक करके उबालथे, ओकर बाद इसे पीस पीस करथे संगवारी हो। एक नंबर लगथे, स्वादिष्ट। बताओ कैसा लगता है आपको? एक नंबर, मैं तो कच्चा ही खा लूँ। संगवारी हो, कभी रेसिपी बताबो आप मन ला, ठीक है? मधु चैनल में आही रेसिपी वाले व्लॉग मन ह, है ना रे? मधु बनाही रेसिपी व्लॉग। अब मम्मी ओती संगवारी हो चावल धोत हवे, और एती अंधना रखा गे सब, गैस जलत कि नहीं, नहीं जलत हे। ए मम्मी, आई। हाँ, ठीक है। अब एती संगवारी मोला लगिस हे, चालू हो गए हे रेगुलेटर, नहीं, सॉरी, चालू हो गए हे, वो हा धुआं उड़त इस टाइप के लगिस हे। अउ संगवारी हो, मसाला वसाला मम्मी कट what के रख रहे हे, बस पीसही। अउ अभी माँ शुरू शुरू कर रही है, प्याज व्याज छील के एकर मम्मी शुरू शुरू हो गए हे। संगवारी हो, देखो कैसे करत करत के जावत हे। अउ संगवारी हो, आज ना मैं हा अपन कपड़ा ला मस्त सिलत रहे हूँ, फिटिंग विटिंग करे हूँ, है ना। ये पैंट बाकी करे हूँ संगवारी हो, पैंट के ना अब थोड़ा से लास्ट वाले एक पैंट के छोटे करे हूँ, पैंट ला एकदम लॉन्ग आए रहिस हे, साइज अच्छा नहीं रहिस करके। वो हमर बहिनी को नया वाले कवर ले हन, दे क्या है संगवारी हो, तगड़ा लगथे फोन, देखत हो, दिखात हूँ आप मन ला मोर फोटो ला। कहाँ है? नया फोन के फीचर अलग रहिथे संगवारी हो। ये दे, इतना सुंदर सुंदर आहे संगवारी फोटो में, का बताऊँ, मोला तो देख के बहुत एकदम खुशी लग गे रहिस हे। देखो ना, वाइड एंगल में ले हे तो कई जबरदस्त टाइप के आए हे। अउ इंस्टाग्राम में भी ले हेवे, ये देखो। पोस्ट करहूँ संगवारी हो, आप मन देखो इंस्टाग्राम में जाके, मस्त मस्त वीडियो बना हन ट्रेंडिंग सॉन्ग में। देखो संगवारी हो, अभी जात हूँ प्रैक्टिकल वगैरह लिखूँ। प्रैक्टिकल में देखत हे मन ह कहाँ रखे मोर कॉपी पुस्तक मन ल पूरा। प्रैक्टिकल कॉपी ये हरे शायद, पेन when मन ल दबा के रखे हूँ इही में। एक ठन बचे हे संगवारी हो, कल लिखत रहूँ मैं, हाँ, अउ ना थोड़ा बचे हे तो वो कंप्लीट करथन ना, वो अभी शादी में भी जाना हे, ओकर से पहले संगवारी पूरा प्रैक्टिकल वगैरह ना कंप्लीट कर लेथों। आए के बाद काबर कि हमर मन के ही ना का बोलथे ये एग्जाम, तो देर भी पड़ही, ठीक है, तो बने रहो व्लॉग में, आप मन ला दिखा। हमारे फाइनली हम खाना पीना जो है सब खा चुके हैं, है ना? हाँ। और आज हम बनाए रहे हैं स्पेशल चीज तो खा डरे हैं, ठीक है। कैसे लगी संगवारी? ये संगवारी अपन नया मोबाइल लेके एकदम दिन भर धरे रही, देखा तो चार कैमरा। आईफोन, आईफोन के डुप्लीकेट। यहाँ पे लगवा दूँ आईफोन। मोटरोला के जगह। अउ संगवारी मम्मी ह अपन कारीगरी वाले काम करत हे, देखो डिजाइन वगैरह बनाए ब्लाउज के। आप मन ला बनाना ही तो कांटेक्ट कर लो मोर मम्मी से, एक से एक डिजाइन बनाथे। आप मन ला कभी पूरा डिजाइन के कलेक्शन दिखाऊँ, ठीक है? काहे रे संगवारी, सिला के काम लेके जाते ना, काहे एक साथ दिखा नहीं पाने मन, तेरे से। चलो कैमरा ऐसे पकड़ते हैं। संगवारी हो बने रहो। कैसे बैठे हैं? पगली है संगवारी हो, अभी बने धरे रहो तक। तो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग में ना यही एंड करथन और मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। ब्लॉग अच्छा लगिस होही तो ब्लॉग ला लाइक कर दो, प्यार से कमेंट कर दो।